अपलोड करे चुका आहियूं त हाणे हीअ जेके विडियोस एस एस टी यानी असांजी सेके स्कूल टीचर या हायर सेकेंड्री स्कूल टीचर में तव्हांजी हेल्प कंदियूं जंहिंजो जेको एक्ज़ाम आहे उहो नवंबर जे लास्ट वीक में एक्सपेक्टेड आहे एस पी एस सी जे हवाले सां उन बाद में नेक्स्ट असांजो चए थो ई टॉपिक मॉडर्न एटामिक थियोरी ठीकु आहे मॉडर्न एटामिक थिएरी जेका आहे असांजी उहा बाद में जॉन डाल्टन खां बाद में जेका ॿी असांजी एटामिक पेश कई वई उहा असांजी मॉर्डन एटामिक थिए आहे हाणे उन में मेन हाईलाइटिंग पॉइंट्स कहिड़ियूं आहिनि चे हिन में पहिरीं पॉइंट आहे त एन एटम हेज़ ए सब एटॉमिक पाटिकल्स इलेक्ट्रोन्स प्रोटान्स एंड न्यूट्रोन्स कार्ड फंडामेंटल पार्टिकल्स त जेको एटम हूंदो आहे असांखे ख़बर आहे त सिम्पलेस्ट पार्टिकल ऑफ एन एलिमेंट जेको आहे उहो असांजो एटम हूंदो आहे हाणे एटम जा बि वरी सभु एटामिक पार्टिकल्स हूंदा आहिनि जिन खे असां चवंदा एंड न्यूट्रॉन्स कोई बि एलिमेंट खणंदासीं उन एलिमेंट में असां ॾिसंदासीं त टे मेन जेके पार्टिकल्स असां डिस्कस कंदा आहियूं यूजुअली इलेक्ट्रॉन्स प्रोटॉन्स ऐं न्यूट्रॉन्स हूंदा आहिनि इन फंडामेंटल पार्टिकल्स बि चवंदा आहियूं त एम सी क्यू हिन टाइप जो बि अची सघे थो त उहो चार्ज सभु एटामिक पार्टिकल्स ऑफ एन एटम त उन में तव्हांजा टे ऑप्शन जा हिन कोई बि ऑप्शन अची सघे थो तव्हां आसानी सां उनखे टिक करे या वरी पंहिंजो आंसर जेको आहे सही करे बाद में पॉइंट नंबर टू Atoms of an element are not identical. They usually have different masses and are called isotopes. अच्छा हाणे एटम्स जेके हूंदा आहिनि न कंहिं बि एलिमेंट जा उहे आइडेंटिकल न हूंदा आहिनि आइडेंटिकल मतिलबु ईअं नथो की शेप में आइडेंटिकल जो मतिलबु आहे त कॾहिं कॾहिं ईअं थींदो एटम्स हूंदा आहिनि उन्हनि जा जेके मासेस डिफरेंट हूंदा आहिनि ऐं डिफरेंट हूंदा त आइसोटोप्स ठीकु आहे हाणे आइसोटोप्स छा आहिनि इनखे थोरो मां तव्हांखे थोरो डिफाइन कयां त आइसोटोप्स छा हूंदा आहिनि दीज़ आर एटम्स ऑफ द सेम केम केमिकल एलिमेंट्स विद सेम नंबर ऑफ प्रोटान्स एंड प्रोपर्टीज़ बट डिफरेंट नंबर ऑफ न्यूट्रॉन्स हाणे हिन में छा थींदो आहे त कोई बि असांजो हिकिड़ो असां एलिमेंट uh, था खणूं फॉर एक्ज़ाम्पल कार्बन जो असां वठंदो आहे कार्बन जा जेके आहिनि असांजा थ्री आइसोटोप्स जेके कॉमन असां पढ़ंदा आहियूं जंहिंमें असांजो कार्बन ट्वैल्व कार्बन थर्टीन एंड क्बन फोटीन हूंदो आहे

उन जा जेके मासिस हूंदा आहिनि उहे डिफरंट हूंदा आहिनि इन्हनि मासेस डिफरेंट हुजण जे करे असां हिननि खे हिकिड़ो नालो ॾिनो आहे आइसोटो ठीकु आहे उन खां बाद में पॉइंट नंबर थ्री आहे केमिकल कॉम्बिनेशन टेक्स प्लेस इन वेरी लार्ज नंबर ऑफ एटम्स इन ऑर्गेनिक कंपाउंड्स ठीकु आहे त केमिकल जेका कॉम्बिनेशन के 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 जेका थींदी आहे न उहा असांजी तमामु माना लार्ज नंबर ऑफ एटम्स में थींदी आहे इन सॉरी ऑर्गेनिक कंपाउंड्स में

त उन में जेके केमिकल इहे शयूं हूंदा आहिनि उन में री अरेंज अरेंजमेंट ऑफ आइटम्स थींदी आहे री अरेंजमेंट ऑफ आइटम्स ईअं मतिलबु ॾिसो पहिरियां मां तव्हांखे हिकिड़ो एक्ज़ाम्पल ॾिनो लास्ट टाइम त असांजो फॉर एक्ज़ाम्पल वाटर आहे एस टू जंहिंखे असां चवंदा आहियूं बेसिकली ठीकु आहे हाणे एच टू ओ जेको आहे इहो हिकिड़ो संश आहे केमिकल असांजो मॉलिक्यूल आहे वाटर मॉलिक्यूल जंहिंखे असां चवंदा आहियूं हाणे इहा शइ इहा हिनजी अरेंजमेंट जेका आहिनि असां ब्रेक बि करे सघूं था हिनखे असां री करे बि रखी सघूं था फॉर एक्ज़ाम्पल असां जेकॾहिं हिन वॉटर खे ई असां छा कंदासीं हीट कंदासीं त बाद में इहो छा कंदो पंहिंजी जेका अरेंजमेंट आहे उहा साॻी सेट कंदो मतिलबु ईअं त पोइ उन में हाइड्रोजन अलॻि वे वे थी वेंदी ऐं ऑक्सीजन असांजी अलॻि थी वेंदी त ईअं ई जॾहिं बि असांखे रिएक्टेंट्स ऐं प्रोडक्ट्स पाण में जेकॾहिं खणूं था उन्हनि खे जेकॾहिं असां ॾिसूं था त उन्हनि जी पाण में हिकिड़ी रीअरेंजमेंट थींदी आहे फॉर एक्ज़ाम्पल हिकिड़ी साइड असां हाइड्रोजन ऐं ऑक्सीजन खणूं था बाद में हुनजो रिएक्शन थिए थो ठीकु आहे फिज़िकल रिएक्शन मतिलबु थिए थो

उन खां बाद में इहा आहे असांजो मेन जेका पॉइंट जंहिंमें जे अक्सर कोश्चन असांजा टेस्ट में ईंदा रहंदा आहिनि जंहिंमें चए थो हाओ वर इलेक्ट्रॉन्स डिस्कवर्ड त जेके इलेक्ट्रॉन्स आहिनि इहे पहिरियां त कोन हुया इहे कीअं डिस्कवर कया हुआ इन शइ खे ॾिसंदासीं हाणे डिस्कवरी ऑफ इलेक्ट्रॉन्स में असांजो थोरो बेकग्राउंड पढ़ी वठूं त इन एटीन नाइंटी सेवन अ ब्रिटिश फिज़िस्ट जे जे थॉम्पसन परफॉर्म्ड एन एक्सपेरिमेंट टू डिस्कवर इलेक्ट्रॉन्स त एटीन नाइंटी सेवन में हिकिड़ो असांजो ब्रिटिश यानी बर्तानिया जो फिज़िस्ट हुयो जंहिंजो नालो आहे जेजे थॉम्पसन उन जेको आहे हिकिड़ो एक्सपेरिमेंट कयो हुयो ऐं उन एक्सपेरिमेंट दौरान हिन इलेक्ट्रॉन्स जेके हुन में डिस्कवर कया हुआ ठीकु आहे त हाणे हिन में एक्सपेमेंट्स खे थोरो हाईलाइट कंदासीं त हुन मेन पॉइंट्स कहिड़ियूं इशू त असांजा डिफरेंट जेके क्वेश्चन्स आहिनि उहे एक्सपेरिमेंट मां बि निकितल हूंदा आहिनि जेके असां चवंदा आहियूं डिस्चार्ज ट्यूब एक्सपेरिमेंट जंहिंजे था असां जेको परफॉर्म थियो उन में हाणे पहिरीं पॉइंट आहे हीउ टू के गिल्लास ट्यूब कार्ड ए डिस्चार्ज ट्यूब फिटिड विद टू मैटल इलेक्ट्रोड्स कनेक्टेड टू ए हाई वोल्टेज सोर्स एंड अ वेक्यूम पंप हाणे इन छा कयो हिकिड़ो डिस्चार्ज ट्यूब खयों उन डिस्चार्ज ट्यूब जेको आहे उन में असांजो छा हुयो टू मेटल इलेक्ट्रोड्स यानी ॿ असांजी हिकिड़ी पटियूं लॻियलु हुयूं मैटल जूं हिकिड़ी पॉज़िटिव हुई हिकिड़ी नैगेटिव हुई ठीकु आहे ऐं उनखां अलावा हुन हिकिड़ी हाई वोल्टेज सोर्स बि अप्लाए कयो हुते मतिलबु का बैटरी वग़ैरह बि न लॻाई ठीकु आहे उनखां बाद में हिकिड़ो पंप उहो बि हिन हिन में लॻाए छॾियो वैक्युम पंप यानी خارج हवा वग़ैरह ख़ारिश थिए अच्छा हुन खां बाद में नेक्स्ट आहे सैकेंड पॉइंट आहे ऑन एवेक्युएटिंग द ट्यूब एंड पासिंग ए करंट ऑफ हाई पोटेंशियल बिटवीन इलेक्ट्रोड्स ए स्ट्रीम ऑफ लाइट ब्लू लाइट ट्रेवल्ड फ्रॉम केथो टू एनोट जॾहिं करंट जॾहिं पास करायो हिन तव्हांजे सिम्पल डिस्चार्ज ट्यूब मां त करंट पास कराइण बाद में छा थियो त हिन हिकिड़ी शइ नोट कई हिन इहा नोट कई ॻाल्हि त हिन हिकिड़ी छा आहे ब्लू लाइट जेका आहे उहा हिन ऑब्ज़र्व कई उन ब्लू लाइट में हिन खे ख़बर पई त जेको आहे का अहिड़ी शइ आहे जेका मूव करे थी केथोड खां एनोड जे तरफ़ केथोड खां एनोड जो मतिलबु आहे केथोड यानी असांजो नेगेटिव एनोड यानी पॉज़िटिव यानी इलेक्ट्रोड्स ॿ हुआ हिकिड़े हिकिड़ो पॉज़िटिव इलेक्ट्रोड हुयो ॿियो असांजो नेगेटिव ऐं जेका असांजो सोर्स ऑफ वोल्टेज जेको हुयो उन में बि पॉज़िटिव ऐं नेगेटिव हूंदो आहे त उहो पॉज़िटिव ऐं नेगेटिव जेके असांजा केथोड नेगेटिव ऐं पॉज़िटिव ने असांजो त हिन ॾिठो त जेके हाई पोटेंशियल जेके असांजा करंट जॾहिं असां हुननि खे ॾिनोसीं त इलेक्ट्रोड में असां जे ॾिठोसीं इहो त हिकिड़ी स्ट्रीम ऑफ लाइट ब्लू लाइट जेका आहे उहा ट्रेवल पई करे केथोड खां इन जे तरफ़ माना नैगेटिव खां कंहिंजे तरफ़ मूं पई करे पॉज़िटिव जे तरफ़ जॾहिं करंट पास करायो थर्ड पॉइंट आहे दीज़ रेज़ वर नेम्ड केथोड रेज़ is they emerged from the cathode po baad mein in a rays ke naalo dino cathode rays show cathode rays naalo in je kare to ho je ke ne, negative side of discharge tube kha ye je na, ke emerge pa ta nikran pa in je kare naalo ne ke sha jo cathode uh, rays theek hai unha baad mein cathode rays consisted of a large number of negatively charged particles so they were named इलेक्ट्रॉन्स पोइ हिन ॾिठो त जेके केथोड रेज़ हुया उहे जेके आहिनि नंबर ऑफ नेगेटिवली चार्ज पार्टिकल्स है यानि उनके मत चार्ज हुई वो नेगेटिव हुई छो नेगेटिव हुई इनके कर उवल कहीं कैथोड में पे बाद बाद में उनके ना नारो दई इलेक्ट्रॉन्स उनका बाद में पॉइंट नंबर फोर तव अचे थ पॉइंट सॉरी फाइव इज केथोड रेज इमर्ज रेस्पेक्टिव ऑफ द गैस प्रेजेंट इन द डिस्चार्ज ट्यूब इलेक्ट्रोड्स इट प्रूव्ड दैट इलेक्ट्रॉन्स आर द फंडामेंटल पार्टिकल्स ऑफ एन एलिमेंट छो कैथोड रेज इन नए अस इमर्ज थियनि पिया गैस जे मतिलबु हूंदे बि प्रेसेंट ई जेका हुन डिस्चार्ज ट्यूब में इलेक्ट्रोड्स जेके असां जेके ने इलेक्ट्रोड्स एंड द नेचर ऑफ द इलेक्ट्रोन्स इट प्रूव देट इलेक्ट्रोन्स आर द फंडामेंटल पार्टिकल्स ऑफ एन एलिमेंट त इन में इहा ॻाल्हि साबित थी त जेके असांजा जेके रेज़ जेके हुआ केथोड रेज़ जेके ट्रेवल पिया कनि गेस जे अंदरि मौजूदगी जे बावजूद बि त इहे जेके हुआ असांजा डिस्चार्ज ट्यूब में असां ॾिठोसीं जेका नेचर हुई असांजे इलेक्ट्रॉन्स जी उन इहो प्रूफ कयो जेके इलेक्ट्रॉन्स आहिनि उहे फंडामेंटल पार्टिकल्स हूंदा आहिनि कंहिं बि एलिमेंट जा यानी जेका ॾिसो तव्हांजी जेका केमिकल बॉन्डिंग थींदी आहे न उन में जेको मेनली जेको केमिकल रिएक्शन थींदो आहे उन में जेको पार्ट हूंदो आहे न मतिलबु केमिकल रिएक्शन में वठण जो मेन जेको फंक् फंक्शन हूंदो आहे या ड्यूटी हूंदी आहे उहा इलेक्ट्रॉन्स जी हूंदी आहे छो त तव्हांखे ख़बर आहे जेका शेयरिंग थींदी आहे या ट्रांसफर ऑफ इलेक्ट्रॉन्स थींदी आहे ठीकु आहे या गेन ऑफ इलेक्ट्रॉन्स थींदी आहे त उहा थींदी आहे त तॾहिं केमिकल रिएक्शन थींदो आहे त पॉइंट असांखे मतिलबु ईअं पंज जेका पंज नंबर पॉइंट आहे उहा इहा ई थी त जेके इलेक्ट्रॉन्स हूंदा आहिनि उहे मेन जेके आहिनि फंडामेंटल पार्टिकल्स हूंदा आहिनि कंहिं एलिमेंट जा माना एलिमेंट जेको इलेक्ट्रॉन खां अलावा छाहे उहो इनकंप्लीट आहे मतिलबु थी

नेक्स्ट पॉइंट है दे प्रोड्यूस फ्लोर सेंस फ्लोर सेंस मतलब ग्लो ऑन स्ट्राइकिंग द वॉल्स ऑफ द ट्यूब ये एकड़ो क्रोड्यूस प्रोड्यूस कन ग्लो ग्लो मतलब एकड़ी चमक पे पैदा कन जने ये स्ट्राइक भी थन पट्राइक मतलब जैसे ग्लास ट्यूब जो डिस्चार्ज ट्यूब उन वॉल्स के लगन पे तो वो एकड़ो ग्लो यानी एकड़ी चमक पे पैदा कन ठीक है नंबर 3 है दे डिफ्लैक्टेड टुवर्ड्स द पॉजिटिव प्लेट इन एन इलेक्ट्रिक फील्ड शोइंग दैट दे आर नेगेटिवली पार्टिकल्स हाणे छा थियो त इहे डिफ्लेक्ट मतिलबु वञनि पिया कंहिंजी तरफ़ पिया वञनि पॉज़िटिव प्लेट जी तरफ़ यानी इनोड जे तरफ़ पिया वञनि त इन बि इहे ज़ाहिर पिया कनि त इहे जेके आहिनि पाण नैगेटिवली चार्जड आहिनि ठीकु उन में हेठि चऊं था पॉइंट नंबर जी फोर आहे दे चार्ज टू मास रेशो यानी ई बाए एम इस कॉन्स्टेंट यानी जेका जी, चार्ज टू मास रेशो हूंदी आहे इलेक्ट्रॉन टू मास रेशो बि चई सघूं कॉन्स्टेंट हूंदी माना फिक्स हूंदी

इहे छा कंदा आहिनि इहो जेको लाइट पैडल हूंदो आहे लाइट पैडल वील इन खे रोटेट कराईंदा आहिनि मतिलबु जेको असांजो हिन में हिकिड़ो वील लॻल आहे कंहिं बि मतिलबु असां इअं खणी अचूं एक्सपेरिमेंट जे दौरान जेका इहा पॉइंट हिन पॉइंट आउट थी वई त जेको लाइट पैडल वील हुयो उहो रोटेट पियो थिए छो पोइ रोटेट थिए इनजे करे त इहे जेके आहिनि मटीरियल पाटिकल्स आहिनि मटीरियल पाटिकल्स आहिनि इनजी एक्ज़िस्टेंस आहे इनजे करे इहे उन लाइट पैडल खे छा पिया कराइनि रोटेट पिया कराइनि उन खां बाद में नंबर सिक्स पॉइंट आहे दे कैन प्रोड्यूस मैकेनिकल प्रेशर शोइंग दे हैव काएनेटिक एनर्जी अच्छा इहे वरी मैकेनिकल प्रेशर बि प्रोड्यूस पिया कनि यानी जीअं असां ॾिठोसीं लाइट पेडल जेको वील हुयो उहो रोटेट पियो करे हिकु त मटीरियल पार्टिकल्स ई आहिनि ॿी पॉइंट इहा त इन्हनि जे अंदरि हिकिड़ी काएनेटिक एनर्जी बि आहे काएनेटिक एनर्जी यानी काई बि उहा एनर्जी जेका कंहिं शइ खे मूव कराए मूव कराइण मतिलबु इहा कहिड़ी एनर्जी असांजी काएनेटिक एनर्जी आहे त पहिरीं पॉइंट त इहो बि सुवालु अची सघे थो त जेके इलेक्ट्रॉन्स हूंदा आहिनि छा उहे मटीरियल पाटिकल्स आहिनि हा आहिनि इन खां अलावा ॿी पॉइंट इहा थी सघे थी त जेके इहे जेके असांजा इलेक्ट्रोन्स हूंदा आहिनि छा उहे मैकेनिकल प्रेशर जेको आहे उहो प्रोड्यूस कंदा आहिनि जी बिल्कुलु कंदा आहिनि छा उन्हनि में काइनेटिक एनर्जी हूंदी आहे हा हूंदी आहे इन्हनि जो जेको आहे मास जेको चार्ज टू मास रेशो जेका हूंदी आहे कीअं छो कॿी आहे ई बाए एम सां कॿी आहे इन जो कॉन्स्टेंट वैल्यू छा आहे वन पॉइंट सेवन फाइव एट एट इंटू पावर

ठीकु आहे त असां अॼु जेके आहिनि डिस्कवरी ऑफ इलेक्ट्रॉन खे जेको आहे उहो डिस्कस कयोसीं थोरो प्रो प्रिसाइज़ करे प्लस में ॿी पॉइंट असां कहिड़ी पढ़ीसीं डिस्कवरी ऑफ इलेक्ट्रॉन में असां जेको असांजो सिम्पल डिस्चार्ज ट्यूब में जेको एक्सपेरिमेंट हो असां हुनखे बि डिस्कस कयोसीं ऐं मॉडर्न एटामिक थिअरी खे बि असां ॾिठोसीं हीअ जेकी वीडियो आहिनि जा स्क्रीनशॉट्स वग़ैरह हिन जा कढी बाद में तव्हां हिनखे नोट्स वग़ैरह ठाहिण में या ईअं ई रिपीटेशन करण में हेल्प मिलंदी मिलूं था नेक्स्ट वीडियो में जेकॾहिं वीडियो तव्हांखे पसंदि आई हुजे त महिरबानी करे लाइक कंदा शेयर कंदा पंहिंजे दोस्तनि सां गॾु बि जो बि फ़ाइदो थिए ऐं चैनल ते नवां आहियो त महिरबानी करे सब्सक्राइब बि कंदा असांखे सब्सक्राइप्शन में को पैसा त कोन लॻंदा आहिनि बसि महिरबानी थींदी तव्हांजी इहा साथ बि जेको आहे अॻिते फ्यूचर में रहंदो इनशाला मिलूं था नेक्स्ट वीडियो में तेसिताईं ॾींदा इजाज़त अलाह हाफ़िज़